मोला सम्माननीय मस्तुरिया जी के, हमर पुरखा लक्ष्मण मस्तुरिया जी, छत्तीसगढ़ महतारी के आत्मा के आवाज लक्ष्मण मस्तुरिया जी के वो चार लाइन सुरता आथे। डॉक्टर साहब, धीरेन, गोपी भाई, ये भाठागांव के नौजवान संगवारी मन ला, हमर सियान पुरखा मन ला अउ हमर छत्तीसगढ़ महतारी मन ला देख के ये बात मोला सुरता आथे मस्तुरिया जी के। हमर बहिनी मन बैठे हें, जांबाज सेनानी मन। कोन किथे, कोन किथे माटी के मनखे, कोन किथे माटी के मनखे जागे नइये सूते हे? अरे कोन किथे माटी के मनखे जागे नइये सूते हे? जब जब जुल्मी मूड़ उठाहे, तब तब बारूद फूटे हे। कोन किथे माटी के मनखे जागे नइये सूते हे? जब जब जुल्मी मूड़ उठाहे, तब तब बारूद फूटे हे। अउ एक न एक दिन, एक न एक दिन ये माटी के, एक न एक दिन ये माटी के पीरा रार मचाही रे, नरी कटाही बैरी मन के, नवा सूरज फेर आही रे, नवा सूरज फेर आही रे, नवा सूरज फेर आही। ये नवा बिहान बर हमन बैठे हन। हमन लोग लइका मन के वर्तमान अउ भविष्य बर हमन एकर बैठे हन। हमर छत्तीसगढ़ महतारी के अचरा ला छूने वाला के पुरजोर विरोध करे बर हमन एमर बैठे हन। हमर महतारी भुइयां, हमर मातृभूमि के ऊपर कोनो गिधवा नजर पारत हे, ओकर आंखी ला गोटारन निकाल करके खेले बर हमन इहर बैठे हन। गोपी भाई, मैं राजिम कुंभ में गे रहेंव, अउ आज मैं भाठागांव के कुंभ में खड़े हंव। मोर रग रग मा हे दया मया, मोर रग रग मा हे दया मया, मैं महाभारत के गीत आयंव। मोर भुजा में लाखन लोग पलय, मैं घर हारे जग जीत आयंव। मोर नरी म झुलना झूलव रे, मैं बजुर कहइया छाती हंव, मैं छत्तीसगढ़ के माटी हंव, मैं छत्तीसगढ़ के माटी। हमर भाठागांव के जम्मो भाई बहिनी, सियान, लइका, सब झन ला जोहार करत हंव, पैलगी करत हंव। आज आप मन के ये जो गरिमामय उपस्थिति हे, ये दर्शावत हे कि हमन अपन अधिकार ला छीन के नंगा लेबो। ये एकजुटता, ये एकजुटता हारे बाजी ला जीते में हमर मन के मददगार बनही। बस अइसने करी कस लाड़ू बंधाए रहो, ये मोर वादा हे छत्तीसगढ़िया क्रांति सेना के प्रदेश अध्यक्ष होए के नाते। ये मेर कई झन मोला जानत हो, बहुत झन जानत हो। आप एक बीच के हमन लइका अन, जतना झन अभी बोलिस अउ जतना झन हमन विगत 10 साल से, 11 साल से ये छत्तीसगढ़ राज के छत्तीसगढ़िया मन बर लड़त आवत हन, कई घना जेल गे, कई ठिन कोर्ट कचेरी थाना चलत हे, वो सिर्फ हमर ये भुइयां के बात लेके चलत हे। हमन अपन भुइयां के बात ला हर स्तर में जाके करथन, ओकर बर चाहे जेल जाए ल पड़े, थाना, कोर्ट कचेरी, कोई नहीं डर्रावे छत्तीसगढ़िया क्रांति सेना। तब जाके आज छत्तीसगढ़िया क्रांति सेना के नाम ला सुन के परदेसिया मन के पोटा ह कांपे ल धर ले। बहुत सारा बात होवत हे, बहुत सारा चर्चा चलत हे। हमर मन के लक्ष्य का हे? हमर मन के लक्ष्य एके हे, हमर जेन भुइयां ला चोरहा मन कब्जिया ले हे, वो भुइयां ला छीन के लाना हे, काबर एला सरकार अउ पुलिस आप ला नइ देवाय। तब एकर बर करना का का हे? सबले पहला, थोड़ा रुको मत जी। सबले पहला एकर नियम हे, करी कस लाड़ू बंधा के रखना हे। जब हम करी कस लाड़ू बंधा के रहिथन, तब खाए में भी मिठाथन अउ कहीं गुस्सा आगे फेंक के मार दे त मुड़ी घला। तो छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन से मैं निवेदन करत हंव, आग्रह करत हंव कि आप मन करी कस लाड़ू बंधा के एक साथ रहना सीख लो। ओती ले बहुत लालच आही, प्रलोभन आही, बहकाही, फुसलाही, लेकिन हमन ला अपन पुरखा मन के भुइयां ला, अपन छत्तीसगढ़ महतारी ला बर्बाद होए नइ देन, दूसर के हाथ में नइ जान देन। अउ जेन बाजी ला अभी हमन ला अइसे लगत हे कि हम हार गे हन, मैं दावा करत हंव, अगर इही एकजुटता हमन संग में निभात रहिबोन, हमन ला जब जरूरत पड़ही, तब एक संघरा बइठबोन, उठबोन, तो जेन भुइयां हमर चल दे हे, तेन भुइयां हमर गांव के फिर से होके रही।